बिना सुजी रे आज आम एक नुआ प्रकार उपमा बनैबा। ये उपमाटी खाइबापी एत सुआदिया लगी थाए जे सुजीर उपमाठू कौन सी गुण भी ना आर टेस्ट कम हेबनी। बहुत ही सुआदिया लगी थाए उपमाटी खाइबापी। खास करिकी तो ये उपमाटी गुरुवार एवं सोमवार रे पूरा पूरी स्पेशल रहिबो। खाइबापी ना ये उपमा बहुत ही सुआदिया लगी थाए। थरुटिए एमितिका उपमा घरे बनातु तो देखिबे पिलारू बड़ समस्ते ये उपमा को खाइबापी बहुत ही पसंद करेंगे। आज भिडटी आपण मैंने निश्चय स्किप न करी शेष पर्यंत भिडटी को देखंतु। आशा करुच्ची निश्चय पसंद आसीबो। नमस्कार, आरती किचन विलेज को आपण मानकु बहुत बहुत स्वागत। एबे रेसिपी स्टार्ट करिबा। एठी गोटे मिक्सी बाउल ने नेची। ए बाउल ले आमे गिना रे मापिकी गोटाए गिना नै नबा बुट डाली आउ इथिरे 2 गिना आमे दे दबा नॉर्मल अरुआ चाउल एवं बुट डाली को आमे भलो भाबरे 4 रु 5 थर एमिति हाथ रे एमिति भलो भाबरे चकटिकिना ए अपरिष्कार पानी को आमे बाहर करनेबा। भलो भाबरे 4-5 थर आमे चाउल को धोई नेबा। एठी मु भलो भाबरे ना चाउल को परिष्कार करिकिना मु एठी धोई नेची। एबे एथिरे आउ एक्स्ट्रा पानी दे दीची। एबे आकु आमे ढांकुणी दे आमे 2 घंटा पई रेस्ट रे छाड़ी देबा। 2 घंटा रे ना ये बहुत बढ़िया से बतरु जीवो। जेहेतु अरुआ चाउल अछि एठी आपण माने एठी उषुना चाउल भी व्यवहार करि परिबे। जेहेतु आमे आकु गुरुवार सोमवार रे बनेइबा तो मु एठी अरुआ चाउल व्यवहार करिछि। एबे एठी मु देखौछि देखंतु चाउल एवं बुट डाली हमर बहुत बढ़िया से बतुरी जाइछि। ए देखंतु केते बढ़िया से चाउल एवं बुट डाली बतुरी जाइछि। एबे ना एथिरु आमे पानी को भलो भाबरे आमे एथिरु छाणी की नै नबा। एठी मु भलो भाबरे पानी को मु छाणी की नै नेछि चाउल रु। एबे गुटे मिक्सी जार रे ए चाउल एवं बुट डाली को ना सबुतक आमे ए मिक्सी जार रे दे दबा। एठी सबुतक को मु दे देछि मिक्सी जार रे। एबे एथिरे आमे दे दबा ए छोटो गिना रे गुटाए गिना दही आपण अधिक भी टिके देई परिबे कि टिके अल्प भी दही देले चलिबो। 2 रु 3 चामच मापर आउ गुटाए गिना पानी देई आकु भलो भाबरे ना मा पेस्ट करनेबा। एठी देखंतु केते बढ़िया से माकु पेस्ट करनेछि। तो एठी हमर जो पेस्ट करछे ना टिके दरदरा हे कि मु बनेछि। तो आपण चाहिले पूरा पूरी चिकन करी भी बने परिबे किंतु टिके दरदरा करी एमति टिके पेस्ट करिवे ताले आमे जो उपमाटी बनेबा ना उपमा पूरा पूरी परफेक्ट बनिबो हमरो। एबे गोटे बाउल को मु बाहर करनेछि। एथिरे आमे दे देबा स्वाद अनुसार लूण एमति भलो भाबरे को मिसे नेबा। एमिति ही ना बहळ रखिबे, अत्यधिक आकु पतला बनेबेनी। तो एबे गोटे छोटो चामच रे आमे 3 भागरु गुटाए भाग मापर ना खाइबा सोडा मु एठी दे दीची। भलो भाबरे आकु आमे मिसे नेबा। एठी भलो भाबरे मिसे नै सारी गोटे थाली रे मु तेल लगे नीची आगरु सबुतक बेटर को ए थाली रे आमे दे दबा। एठी सबुतक बेटर को मु थाली रे दे दीची। एमिति टिके करनेबा जो भीतर जो गोटे लम्प्स रही जाय थाए ना सेटा रहिबोनी आउ। तो एबे गैस रे मु कड़ाई रे पानी फुटिबा पई छाड़ दितली। पानी भलो भाबरे फुटी जाईची। गोटे स्टैंड देई आ ऊपर ए थाली को आमे रखि नेबा। आकु ना आमे 15 मिनिट पई स्टीम हेबा को छाड़ी देबा। जेहेतु टिके हमर ए जो पिठाटी बनिबो ना टिके मोटा हे कि बनिबो तो टिके पतला बनेले ना आपण टिके 10 मिनिट पई भी स्टीम कर नेबे हे जिवो। ए देखंतु 15 मिनिट परे मु आपण मानकु देखौची। एठी गुटे एमती गुटे काठी लगे कि मु देखौची आपण मानकु। देखंतु आदो भी काठी रे लागुनी। पूरा पूरी पिठा हमर बहुत बढ़िया से हे जाईची। बहुत जल्दी भी ना एमितिका पिठा बनी ही थाए। देखंतु आदो भी लागुनी। आकु बाहर करिकि ना आमे ठंडा करि नेबा। ए देखंतु मु बाहर करिकि आकु ठंडा कर नीची। फैन रे रखि देबे एमिति 5 रु 10 मिनिट रे ना बहुत बढ़िया से ठंडा हे जिवो। एठी आकु आमे एमिति हाथ रे ना भांगी नेबा। ए देखंतु मु भांगी नउची। भीतरटी केते जालीदार हेची। देखिबा पई बिना केते सुंदर हेची। देखंतु सबुतक ना आमे एमिति भांगी नेबा। एठी सबुतक भांगी नै सारी हाथ रे ना एमिति एमिति मु भांगी नउची। देखंतु केते सुंदर ये भांगी जाउची। सबुतक पिठा को ना आमे एमिति भांगी नेबा हाथ रे। केते सुंदर एठी पिठा को भांगी हेउची। देखंतु टिके मु आपण मानकु जेमति वीडियो रे देखेली टिके दरदरा कि मु पेस्ट करिथिली सेमति टिके पेस्ट कर नेबे। देखिबे केते सुंदर हमर ए जो उपमा बनेबा ना ए जो पिठाटी केते सुंदर भांगी हेबो एमिति। ए देखंतु बहुत बढ़िया से भांगी हेउची पिठा। एमिति ना आमे ए पिठा को सबुतक ना आमे भांगी नेबा। एठी ना मु सबुतक पिठा को एमिति भांगी नीची पूरा पूरी गुंडो करिकी। पूरा पूरी एमिति गुंडो कर नीची। एबे ना आमे गैस रे गोटे कड़ाई बसा देबा। कड़ाई रे
ମୁଁ ଦେଇଦେଉଛି ରିଫାଇନ୍ ତେଲ 4 ରୁ 5 ଚାମଚ ଉପରେ ମୁଁ ରିଫାଇନ୍ ତେଲ ଦେଇଦେଇଛି। ଏଠି 2ଟି ଶୁଖିଲା ଲଙ୍କାକୁ ଏମିତି ଛିଡ଼େଇକି ଦେଇଦେଇଛି। ଗୋଟାଏ ଚାମଚ ଦେଇଦେଇଛି ଗୋଟା ଜିରା ଏବଂ ଏଠି କିଛି ଦେଇଦେଇଛି ଚିନାବାଦାମକୁ ଭଲ ଭାବରେ ନା ଆମେ ପ୍ରଥମେ ଭାଜି ନେବା। ଏଠି ମୁଁ ଚିନାବାଦାମକୁ ଭଲ ଭାବରେ ଭାଜି ନେଇଛି। କେତେ ସୁନ୍ଦର ବାଦାମ ବି ଆମର ବହୁତ ବଢ଼ିଆ ସେ ଲାଲ ଲାଲ ହେଇ ଭାଜି ହେଇଗଲାଣି। ଏବେ ଏଥିରେ ଆମେ ଦେଇଦେବା ନା 2 ଚାମଚ ମାପର ଅଦା ଛେଚା ବି ଆମେ ଭଲ ଭାବରେ ଭାଜି ନେବା। ଏଇଠି ଆମେ କିଛି ଦେଇଦେବା ଭୃସଙ୍ଗା ପତ୍ର। ଯେହେତୁ ଉପମାରେ ଭୃସଙ୍ଗା ପତ୍ର ଟିକେ ଦେଲେ ନା ଉପମାର ଟେଷ୍ଟ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଆସେ, ବାସ୍ନା ବି ବହୁତ ବଢ଼ିଆ ଆସେ। ତ ଏଇଠି ମୁଁ କିଛି ଭୃସଙ୍ଗା ପତ୍ର ଦେଇଦେଇଛି। ଏବେ ଏଇଥିରେ ଦେଇଦେବା କଟା ହେଇଥିବା ଗାଜର, କଟା ହେଇଥିବା ଆଳୁ ଏବଂ କଟା ହେଇଥିବା ବିନ୍ସ। ଆଉ ଦେଇଦେବା ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ ଲୁଣ ଆପଣ ଦେଖିକି ଦେବେ, କାହିଁକି ନା ଆମେ ପିଠାରେ ବି ଲୁଣ ଦେଇଥିଲେ। ଆଉ ଏଥିରେ ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ଦେଇ ଭଲ ଭାବରେ ନା ଆକୁ ଆମେ ମିଶାଇ ନେବା। ଏଇଠି ଭଲ ଭାବରେ ସବୁତକକୁ ନା ଆମେ ଆକୁ ମିଶାଇ ନେବା। ଗ୍ୟାସର ଫ୍ଲେମ୍କୁ ମିଡ଼ିୟମରେ ରଖିବେ, ଆଦୌ ବି ଗ୍ୟାସର ଫ୍ଲେମ୍କୁ ହାଇ କରିବେନି। ଏବେ ଆକୁ ଢାଙ୍କୁଣି ଦେଇ ଆମେ 5 ମିନିଟ୍ ପାଇଁ ଛାଡ଼ିଦେବା। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ 5 ମିନିଟ୍ ପରେ ଆମର ବହୁତ ବଢ଼ିଆ ସେ ଆକୁ ମୁଁ ମଝିରେ ବି ମିଶାଇ ନେଇଥିଲି। ତ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ କେତେ ବଢ଼ିଆ ସେ ଆମର ଏସବୁତକ ପରିବା ବି ବହୁତ ବଢ଼ିଆ ସେ ଭାଜି ହେଇଗଲାଣି। ବହୁତ ବଢ଼ିଆ ସେ ସବୁତକ ପରିବା ବି ନା ଆମର ସିଝି ଯାଇଛି। ଏବେ ଆକୁ ଆଉ ଟିକିଏ ଏମିତି ଭାଜି ନେଇ ଏଥିରେ ଆମେ ଦେଇଦେବା ଅଳ୍ପ ଟିକିଏ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ଚିରା ହେଇଥିବା। ଏଥିରେ ଦେଇଦେବା ଭଲ ଭାବରେ ଆକୁ ବି ମୁଁ ମିଶାଇ ନେଇଛି। ଏବେ ଆମେ ଯେଉଁ ପିଠାକୁ ଭାଙ୍ଗିକି ରଖିଥିଲେ ନା ଗୁଣ୍ଡ କରିକି, ଏଇଥିରୁ ଆମେ ଏମିତି ହାତରେ ନେଇ ନା ଏମିତି ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ଦେବା। ଏକାଥରକରେ ସବୁତକ ଢାଳି ଦେବେନି, ଗଦା ହେଇକି ପଡ଼ିଯିବ। ତ ଏମିତି ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ନେଇ ଆକୁ ଏମିତି ହାତରେ ଏମିତି ବିଞ୍ଚିକି ନା ଏମିତି ଟିକେ ଦେଇଦେବା। ଏଇଠି ସବୁତକକୁ ନା ଏମିତି ହିଁ ନା ଆମେ ଦେଇଦେବା। ଏଠି ସବୁତକକୁ ମୁଁ ଦେଇଦେଇଛି। ଏବେ ଏଥିରେ ନା ଆମେ 2 ରୁ 3 ଚାମଚ ମାପର ନା ଟିକେ ଏଥିରେ ଚିନି ଦେଇଦେବା। ଚିନି ଦେଲେ ନା ଆମର ଏଇ ଯେଉଁ ଉପମାର ଟେଷ୍ଟକୁ ବାଲାନ୍ସରେ ରଖିବ, ଖାଇବା ପାଇଁ ବି ଭଲ ଲାଗିବ। ତ ଏଇଠି ଆମେ ଆକୁ ଭଲ ଭାବରେ ମିଶାଇ ନେବା। ଭଲ ଭାବରେ ଆକୁ ପୁରାପୁରି ଗ୍ୟାସର ଫ୍ଲେମ୍କୁ ଲୋରେ ରଖିବା ଏବଂ ଆକୁ 5 ରୁ 10 ମିନିଟ୍ ପାଇଁ ନା ଆକୁ ଆମେ ଭଲ ଭାବରେ ଭାଜି ନେବା। ଭଲ ଭାବରେ ଭାଜି ନେଲେ ନା ଆମର ଉପମାର ଟେଷ୍ଟ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଆସିବ। ଟିକେ ଅଧିକ ହେଇଯାଇଛି ତ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ, ଏମିତି ହାଲକା ଏମିତି ଭାଜି ନେଲେ ନା ବହୁତ ବଢ଼ିଆ ସେ ହେଇଯିବ। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ଭଲ ଭାବରେ ମୁଁ ଆକୁ ଭାଜି ନେଇଛି। କେତେ ସୁନ୍ଦର ଆମର ଉପମାଟି ଦେଖାଯାଉଛି। ଆଉ ଖାଲି ଦେଖିବା ପାଇଁ ଇଏ ସୁନ୍ଦର ନୁହେଁ, ଖାଇବା ପାଇଁ ବି ନା ଆର ଟେଷ୍ଟ ବହୁତ ବଢ଼ିଆ। କେହି ବି ଜାଣିପାରିବେନି କି ଏଇ ଉପମାଟି ସୁଜିରେ ବନା ହେଇଛି କିମ୍ବା ଆଉ କେଉଁଥିରେ ବି ବନା ହେଇଛି। କେହି ବି ଖାଇକି ଆଦୌ ବି ଜାଣିପାରିବେନି। ଏ ଦେଖନ୍ତୁ ବହୁତ ବଢ଼ିଆ ସେ ଉପମା ଆମର ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଗଲାଣି। କେତେ ସୁନ୍ଦର ଆମର ଉପମାଟି ହେଇଛି ଦେଖନ୍ତୁ। ଥରୁଟିଏ ନା ଏମିତିକା ଉପମା ବନାନ୍ତୁ, ଦେଖିବେ ପରିବାରର ସମସ୍ତେ ଏଇ ଉପମାକୁ ସପ୍ତାହରେ 4 ଥର ବନେଇବାକୁ କହିବେ। ଏତେ ସୁନ୍ଦର ଏଇ ଉପମାଟି ଲାଗିଥାଏ ଖାଇବା ପାଇଁ। ଆଉ ସୁଜିର ଉପମା ଖାଇବା ପାଇଁ କେହି ବି ପସନ୍ଦ କରିବେନି ଯଦି ଆପଣମାନେ ଏମିତିକା ଉପମା ଥରୁଟିଏ ପରିବାରର ଲୋକଙ୍କୁ ବନେଇକି ଦେବେ ଖାଇବା ପାଇଁ। ପିଲାରୁ ବଡ଼ ସମସ୍ତେ ଏଇ ଉପମାକୁ ଖାଇବା ପାଇଁ ବହୁତ ପସନ୍ଦ କରିବେ। ତାହେଲେ ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚୟ ଏମିତିକା ଉପମା ଥରୁଟିଏ ବନେଇ ନେବେ। ଏଇ ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଆମର ଉପମା ବି ବହୁତ ବଢ଼ିଆ ସେ ହେଇଯାଇଛି। ସବୁଆଡ଼େ ନା ଏ ଉପମା ଭଲ ଭାବରେ ନା ଆମର ମିଶି ଯାଇଛି। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଉପମା ପୁରାପୁରି ଝୁଡ଼ଝୁଡ଼ିଆ ହେଇଛି। ଖାଇବା ପାଇଁ ବହୁତ ହି ସୁଆଦିଆ ଲାଗିବ ଏଇ ଉପମାଟି। ଏବେ ବହୁତ ବଢ଼ିଆ ସେ ହେଇଯାଇଛି। ଆମେ ଆକୁ ଗୋଟାଏ ପ୍ଲେଟ୍କୁ ସର୍ଭ କରିବା। এই ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଗୋଟାଏ ପ୍ଲେଟ୍କୁ ସର୍ଭ କରୁଛି। ଗରମା ଗରମ ଏମିତିକା ଉପମା ଆପଣମାନେ ବନେଇକି ଖାଆନ୍ତୁ, ଦେଖିବେ ବହୁତ ହି ସୁଆଦିଆ ଲାଗିବ। ଆଜିର ମୋର ଏଇ ଉପମାର ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ନିଶ୍ଚୟ ମୋତେ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟରେ ଜଣେଇବେ। ଆପଣମାନଙ୍କ ସହ ଆଉ ଏକ ନୂଆ ଭିଡ଼ିଓରେ ପୁଣି ଥରେ ଦେଖାହେବ। ରହୁଛି, ନମସ୍କାର।